କେମିତି ଅଛ ସାଙ୍ଗମାନେ? ବହୁତ ଭଲ ଅଛି। ସକାଳୁ ସକାଳୁ ମୁଁ ବହୁତ ଚୂଡ଼ା ସନ୍ତୁଳା ରେଡ଼ି କରିସାରିଲାଣି। ମୋ ଝିଅ ଗାଧେଇ ସାରିଲାଣି। ଏବେ ଖାଇବ ତ ନା କାଇଁ ଖାଇବ? ଖାଇବ ନା? ଦେଖନି ଆଗେ ପାଟି ପୁରାନି ଆଗର टेस्टी बसबू बुलिक चट नहीं आसे बसबू बस आग हाँ हाँ तुम आंचर पाटे पूरे आणुची आ आंचु पानी आणुची बाल्टी फूल तोड़िक आनली ठाकुर पूजा मु ठाकुर पूजा करी सकाल उठिकी तार पखाड़ खाइलानी पखाड़ माछ भजा ये बुलबुली चॉकलेट खाऊची आमर ये सुकुआ कटा हो सुकुआ आ बो तार तरकारी साइलानी कहीं तरकारी तरकारी रेडी माछ तरकारी मसला पाई रेडी अच्छे सुकुआ हम बो एबे चल तार सुकुआ करिवो बोली कटाकटी सुकुआ हम आमर ए चलती सुकुआ भजा छिटकी केते आड़े दिन तेल है माछ छुआटा कम कर डाब कर मत के कौन कहू देमी हाँ मुझे काढ़ी देले मत तेल दबो फुटन दबो मु हेल्पर हे बोलुची ना तोर केतल सरीव देखिमी करे कौन गंधौची ना सेटा अजा खाइबे थोई दे तुमको ठंडा एटा कार बोर मु डरी गली नाली कौन कता तले थोइछ भानी पडु हाँ नाश नाला कता से कता तले थोइछ दो ज्ञान आ को से कुकुर दिबे बौ पुटर पकेम ना रो मु तो पी हां पी सर मत तो पानी टिके देलुनु नाली गाड़ी साइलु मो पानी गई तो पानी गछ पानी मते काटी गोटी पानी दे फाइनल मो पे पानी आसी गला नाली मते गोटे भी दे नदी मते पानी मिलला बे हम सुकुआ रेडी ना ना राग दादा चला हाथ लो चल आसी गले मो दीदी तने छाड़ी धन धन म देखाउ धन दीदी कोन टिके काढिबा हाथ हाथ काट धन दीदी मो निचुआ बंद कर देतिला मारी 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 मी माउसी मारिबो एडा मन रखि माउसी मारिबो एमान दियण खाउचंती मते डाकु नाती मते छुआ धरे देचंती डाकी जे तू आइलुनु तैला काई ना मते डाकी नाती केई डाकी आ करी खोजे में मते छुआ धरे देचंती मोड़ा की माथा किलो रूपचांदी भल लागुनी रूपचांदी भल लागुनी की हां माने जो कौन कहनी
ତେଲ ତା ଦେହରୁ ଏତେ ବାହାରିଲା ଯେ ତୁ କହନା। ମାରିବ ବା ମୁଁ 10 ରଖୁଛି ତୁ 180 କେତେ ନବ ଜିଅନ୍ତା ମାଛ 160 ଟଙ୍କା ପୋଳା ରଖୁ ସେ ବାପା ରୋଷେଇ କରୁଥିଲା ଏରେ ପିଛା ରଖୁଛନ୍ତି ଯା ମଉସା ଡାକୁଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ଦିଦି ବାଇ କହି ସାରେ ଦିଦି ଯାଉଛି ବା ବାଇ ପୋଡ଼ ଖାଇବି ପୋଡ଼ଟା କ'ଣ ରସଗୋଲା ଖାଆନ୍ତି ମୁହଁ ମିଠା କୋଉଟା ରସଗୋଲା ରସଗୋଲା ସେ ପୋଡ଼ ଫେରେ କ'ଣ ଗୋଟେ ମୁହଁ ମିଠା ଛେନା ମୁଡ଼କି ଜଲପି ବି ଭଲ ପାଏ ମାଲପୁଆ ବି ଭଲ ପାଏ ଏବେ ମାନେ ପସନ୍ଦ ଚେଞ୍ଜ ହବ ନା ଏବେ ତ ଚେଞ୍ଜଟା କ'ଣ ହେଇଛି ପସନ୍ଦ ସବୁ ଚେଞ୍ଜ ହୁଏ ଆମକୁ ଭଲ ପାଉଛୁ ଭାବୁଛି ତ କାଳି ଝିଅକୁ ମୁଁ ଟିକେ ଭଲ ପାଉନି। ଅଣ୍ଟାରେ ମାରିକି ଆସିବୁ ମତେ କହିବୁ ମାମୁଁ ମାଇଁ ଆସନ୍ତୁ ଯେ ହାଟକୁ ଯାଉଛନ୍ତି ତୁ ହାଟକୁ ଯାଇ କ'ଣ କରିବୁ ତତେ ବ୍ୟାଗ ମୁଣ୍ଡେଇବେ ନା ତତେ ମୁଣ୍ଡେଇବେ ନା ଯା ନା ସେ ହାଟକୁ ଯାଉଛନ୍ତି ସେ ହାଟରେ ଯାଇ କ'ଣ କରିବୁ ଜୋତା ଆଣିକି ରେଡି ଏ ବୁଟ ଆଣିକି ରେଡି ପରିବା ଆସିଗଲା ଏଠି ସବୁ ହାଟରୁ ପରିବା ଆଇଛି ବାବୁ କୋଉଠି ରଖିବି ଅଦା ଆଇଛି ରସୁଣ ଆଇଛି ପିଆଜ ଆଇଛି ଆଳୁ ଆଇଛି ଇଏ ହେଲା ସଉଦା ଏତିକି ପରିବା ଆସିଛି ଆଉ ଆମର ପରିବା ଫ୍ରିଜରେ ରୁହେ ନା କାରଣ ଶୀତ ଦିନ ବାହାରେ 2 ସପ୍ତାହ ପୁରା ବି ରହିଯିବ ଆମର ଫ୍ରିଜରେ ରୁହେ ନା ଆମର ଝିଅ ପାଇଁ ନଳି ଛଣା ହେଲା ହେଲେ ମୁଡ଼କା ହେଉଛି କାରଣ ଇଏ ଖରା ଦିଆବ ନହେଲେ ଫୁଲୁନି ଏଠି ଆମର ଚା ବସିଗଲା ଗେଲୁ ଧରି ଦେଇକି ଆସେ ସେଇଠି ଖାଇବ ଆମର ଏବେ ରୁଟି ଚାଲିଛି ମୁଁ ରୁଟି ସେକୁଛି ଏ ରୁଟି ବେଲା ହେଉଛି ଇଏ ବଡ଼ ରୋଷେଇଆ ଗୋଟେ ହଁ ନା ରୁଟି ବେଲୁଛୁ